प्रयाग क्वीन। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मैं करत हूँ अभी बैग पैक घर जाए बर। आज हरे जेठौनी तिहार। चलो संगवारी हो, घर जाथन। ए मन एकरा रंगोली बनात हे। चलो बाय। बाय तक नहीं कर रहे हो ना, ठीक है, ठीक है। तो संगवारी, जैसे कि आज हरे गन्ना पूजा, तो सब कोई गन्ना लेके लेगत हे, कोनो कंधा म, कोनो साइकिल म, तो कोनो गाड़ी म, तो कोनो अउ कहीं म। तहन मैं ह बस बैठ के पहुँच गई अपन घर, अउ भाई मन ला लेगे बर अइसे करा। तो चलो अब जाथन जेठौनी तिहार मनाए बर, चलो। अतकी दूर घर हे, तेमे भाए भाए भगाए परत, भगाए परत। अतका तो स्पीड बस वाला नहीं चलइसे पूरा रायपुर भर, है नहीं? टूरा, टूरा आधा बीच में उतार के जा रेंगत के कदिस गा। चलो जाथन घर, आज माँ के बर्थडे हरे, बर्थडे। ये देख कितना सारा फूल मम्मी हर साल एला बनाथे। ये देखो, ये सब बने हे चूना के। ये देखो दिया अउ फरा अउ ये पूजा के सबो सामान। आज हरे माता जी के बर्थडे, त बर्थडे मनाए बर केक ले बर जात हूँ मैं ह। वैसे तो केक खाए नहीं, उपास हे करके। मेरा लंबू सा भाई, ले ना रे, पाँव वाँव नहीं परस एको दरी। खुश रहो, जल्दी से आर्मी में जॉब लगे। चलो। देखे तो आज तक पापा नहीं दे होही गुलाब, मोर भाई देथे बे। तो मोर बेटा हे, तेकर से तो दादा प्यार नहीं करे, मोर बेटा प्यार करे, जाने, जाने। ए देख। अरे। संगवारी हो, दिए जल गए, अब दिए मा चालू ही नहीं। बने रहो, बिल्कुल हम पूजा पाठ, पहले दिया बार लेथन, तब पूजा पाठ। तो अभी मैं करत हन एकरा तुलसी माता के पूजा पाठ, अउ जम्मो पूजा के जो सबो सामान हे ओला चढ़ा देथन, फल फूल अउ सब्जी, बोइर, कांदा, कोचई, आंवला, बोइर, ये सब चीज ला चढ़ा के पूजा करथन। ऐसे आप मन करथो का, कमेंट करके बताओ मोला। तो चलो जल्दी से पूजा कर लेथन। माँ के आज जन्मदिन मनाबो संगवारी, तो जन्मदिन बर ना जो भी तैयारी करना होला करबो, पहले पूजा कर लेथन तहन। बाबू, रोवे मत, वीडियो बना, रोवे मत, चिल्लावे मत। बाहुबली। अरे भैया, ओ एहम करना, रंगोली में करना रे। ये देखो हमारी तुलसी महारानी। ये मड़वा होता है गन्ना, और ये घूम के करेंगे ना, हाँ, अच्छा बनाएंगे। ये ना तुलसी माता है। लाओगे क्या? हाँ? लाई ला दोगे क्या? देखो चाची बनाए है रंगोली। तो पूजा पाठ के बाद अभी बेरा हो गए मेहनत करे के। अभी मनाबो जन्मदिन, तो फुग्गा फुलात हन संगवारी हो, अउ वीडियो बना मा योगदान दिस हे मोर लाडो ह। देखो अभी हम लोग करेंगे पूजा। बुआ, बुआ बोल दे, बुआ। दिया जल गया, अभी करेंगे पूजा। कांदा कोचई, ये दे, सबो तैयारी हो चुके हे। तो ठीक है। अब बधाई हो। अब ये देखो, भौजी घलो रेडी हे। सेलिब्रिटी जैसा लग रहा है दोनों तरफ से। ये प्राजी। पहले ये बताओ। ये प्राजी। हाँ, क्या है? कौन से स्टाइल में सजे हो, पहले ये। तुलसी माता। मच्छू बेटा, मच्छू। अब इसको श्रृंगार का सामान चढ़ाएंगे। श्रृंगार खोल के कैसे? ऐसे ही चढ़ा दो। अब क्या करूँ? लगाओ ना उनके ऊपर, गन्ने के ऊपर भी। दिख रहा है क्या? हाँ, तो संगवारी हो, आप मन कमेंट कर रहे हो कोई मन हा कि दिवाली के दिन तोर भैया भाभी ला नहीं देखाए, ओमन नहीं रहिस का? रहिन हे संगवारी हो, लेकिन ना वीडियो नहीं बनाए रहे हों ओकर मन सन, त आज बना देव, आप मन हा कहत रहे हो ना। त ये देखो, भाभी मैं, रुद्राक्ष अउ भूदेवी पूजा करत हन, एकरा गोल गोल घूम के अइसे तुलसी माता सन हाथ में सालिग्राम ले ले रहे ना, वो ओकर सन सात भावर लेथन तुलसी माता के, तन प्रसादी हो जथे जी। देख के चल भैया। बस माँ बाबू। दिखाओ ना। अभी सिंपल से दिखा देला चुटकी बजा के। काय? काम करत हन बेटू? का करत हन? का करत हन? का काम? बर्थडे मनात हन? ते ताम झाम कर दी तो नानी हे। देखा, हमर मन के बर्थडे में आज तक नहीं सजाए रहेन फुग्गा ला। कस लाडो बता। आरती कर देना इसके बाद। ये हो गे सिरा गे माँ के बर्थडे। अउ एमन खावत हे गन्ना। देखो, अतना मेहनत से, अतना उम्मीद से हमन ह बर्थडे के तैयारी करे। माँ ह कथे, "का ताम झाम करत हो?" ले बता, इसने कोनो कथे यार, अतना पान तो हमर बर्थडे में कोनो नहीं करे हे। तो संगवारी, माँ के बर्थडे वाला व्लॉग ला मैं दूसरा वीडियो में डालहूँ, काबर के बहुत ज़्यादा लंबा हो गइस हे। ओकर बाद पूजा करे के बाद हमन खाएन गन्ना। आप मन खाए हो कि नहीं, कमेंट करके बताहू। त माँ के बर्थडे वाला व्लॉग दूसरा वीडियो में आही, त देखे बर झन भुलाहू। तमिल वाला में। खा लूँ, निकाल लूँ, मैं बता दे, हम धरत की जन का गाय खा लेते। ये देखा। इसको ना, थोड़ा सा टुकड़ा ना, बिना रात कन तापन भुर्री संगवारी, आज के दिन ले भुर्री तापे के चालू हो जाथे। जैसे आगी जलाथे, चरिहा, टुकनी, सुपा जो भी होथे, ओला जला के ना, ओकर गोल भांवर अइसे गिंजरथे संगवारी हो। आप मन करथो अइसे, कमेंट करके बताहू मोला। घउवल बुला। आधा रात कन 2:30-3 बजे राउत मन आइस हे सोहई बांधे बर हमर गाय ला। अउ अइसे दोहा पारथे संगवारी हो, गाय ला सोहई बांधथे, तहन आशीष देथे, आशीष के रूप में धान अउ जो भी दक्षिण रथे वो देथे राउत मन ला। ए रहिस हे मोर जेठौनी तिहार के छोटे से प्यारे से व्लॉग। वीडियो कैसे लागिस कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। मिलथन नया व्लॉग मा, तब तक के लिए टाटा।